अइसे गहना ल हमन धारण नइ करन। अब जेमन बेकार हे, जेमे जीव हत्या होथे, तेला धरत हन। कतको गहना जूठा बर मर्डर हो जात हे। चोरी डकैत वाला मन का बने बने पहिर के जाना। अब तो बड़े बड़े शहर, अब बड़े बड़े घर के माईलोगन मन ह गहना असली थोरे पहिरथे वो, नकली वाला ल पहिरे रहिथे। हाँ? ते 1 लाख में गुलू बंद ले, अब मैं 3000 में गुलू बंद लान दूं, ते चिन्ह देबे त बता दूं, मैं बता। ते चिन्हे नइ सकस, कते असली अउ कते नकली ते। तब बड़े बड़े घर के मन सब गहना गुट्ठा पहिरे हे, अब ते ह असली थोरे, नकली पहिरथे, काबर? चोरा लेके जाना। 2-3 हजार के तो हे। अब असली वाला ओकर तिजोरी में परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमन किली बिली हो हुआ के ले हाँ, डग डग ले देखही दई। ओकर आँखी फूटही कहिके पहिरे। दूसरा जलाए बर पहिरथन हमन गहना गुट्ठा। अरे भाई, समय में काम आ जाए, ओकरे नाम गहना हे। कइसे? पइसा कौड़ी नइ बाँचे ते माता मन के सिंगार हे। ले दे। हे नहीं, ददा मन लेवई उनका तो ही उनका, अउ कोई काम नहीं। हर हफ्ता शॉपिंग माता मन। त गा, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार का मुजरा। पहिली एक ठन लुगरा म जीवन ल बिता दे माता मन, आधा ल बाँचे, आधा ल पहिरे, चिरा जाए त कहे कपड़ा चिरा गे हो, ले बजार के दिन लेबो, 8 दिन अउ पहिर डार। अउ अभी वो डोकरी मन कर एक एक पेटी संदूक भरे हे लुगरा, अउ बहू बेटी मन कर तो सोफा में धरत हे लुगरा के मारे। त गा, हाँ?